मुस्कान म्यूजिक कुमार मुकेश की प्रस्तुति। बतावे न कुछ बटे टगे कैसे हो तो जानू भेट गे कैसे हो तो जानू भेट गे बतावे न कुछ बटे टगे कैसे हो तो जानू भेट गे कर दे दर्शन मनवा हमरो हरे अरे गहुए के मंदिरवा मोर सोना रे भैरा ओइबो हम दियवा बारे ओइबो हम दियवा बारे सुननी ओइबो हम दियवा बारे। मुस्कान म्यूजिक कुमार मुकेश की प्रस्तुति। कर दी हम से जवागे सुने मोर कर जवागे सुने मोर कर जवागे कर दी हम से जवागे सुने मोर कर जवागे मोहनी रहतौ साथे कैसे तोरा हम बताइबो 5 बजे संझिया के छोड़ा हम आइबो रोडवे पखाड़ रहबो कर दी हई सारे अरे गहुए के मंदिरवा मोर सोना रे भैरा ओइबो हम दियवा बारे ओइबो हम दियवा बारे। ओइबो हम दियवा बारे। अरे गहुए के मंदिरवा ओइबो हम दियवा बारे। तू मंगी है हमरा पगली हम मंगबौ तोरा गे हम मंगबौ तोरा गे तू मंगी है हमरा पगली हम मंगबौ तोरा गे सुन रे गोरे ललवा के करो दिहे नहीं जाने चुपे चुपे ओइहे दियवा बारे के बहाने चिंता न लीहे कलुआ रहतो कहिया रे अरे गहुए के मंदिरवा मोर सोना रे भैरा ओइबो हम दियवा बारे ओइबो हम दियवा बारे। अरे आ गई हाँ।